आदाब अर्ज़ है नाज़रीन, मैं आसिफ अली और आप देख रहे हैं रूबी उर्दू न्यूज़। सबसे पहले नजर डालेंगे अहम खबरों पर। रियासती वज़ीर अक़लियती बहबूद मोहम्मद अज़हरुद्दीन ने रमज़ान मुबारक के इंतज़ामात पर तारीख़ी मक्का मस्जिद का किया दौरा, ओहदेदारों को दी मुख्तलिफ हिदायत। निज़ामाबाद में 3 इंटीग्रेटेड अक़ामती स्कूल्स के क़याम की दरख्वास्त, महेश कुमार गौड़ की वज़ीर आला रेवंत रेड्डी से मुलाकात। रियासत तेलंगाना में काइट स्वीट फेस्टिवल के लिए तैयारियां, पोस्टर की इजराई, हॉट एयर बैलून और ड्रोन शो के लिए भी इंतजाम। खम्मम से ताल्लुक़ रखने वाले 3 वुज़रा 30% कमीशन तलब कर रहे हैं, KTR का इल्ज़ाम। राहुल गांधी ईमानदार कायद हैं, KTR की तनकीद पर वजीर जुपल्ली कृष्णा राव ने दिया जवाब। ऑरेंज ट्रैवल्स का मालिक सुनील कुमार 28 करोड़ से ज्यादा GST अदम अदायगी के मामले में गिरफ्तार। नाज़रीन, इस खबर के साथ दीगर सियासी खबरों पर नजर डालेंगे मोहम्मद अख्तर के साथ। तेलंगाना के वजीर J. कृष्णा राव ने काइट स्वीट, हॉट एयर बैलून शो और ड्रोन शो के पोस्टर को जारी किया। संक्रांति के पेश नज़र रियासत बिलखुसूस हैदराबाद में तेलंगाना हुकूमत की तरफ से काइट फेस्टिवल के साथ साथ दूसरे प्रोग्राम्स भी मुनक्किद किए जा रहे हैं। परेड ग्राउंड सिकंदराबाद पर 13 ta 15 जनवरी काइट और स्वीट फेस्टिवल होगा। 19 ममालिक बशमुल इंडोनेशिया, ऑस्ट्रेलिया, कनाडा, श्रीलंका, जापान, फ्रांस, इटली, स्विट्ज़रलैंड, रशिया और यूक्रेन के नुमाइंदे हिस्सा लेंगे। 24 बैनुल-अक़वामी और 55 कौमी पतंगबाजी इस फेस्टिवल में हिस्सा लेंगे। रात में भी पतंगबाजी होगी। 60 फूड कोर्ट कायम किए जाएंगे। स्वीट फेस्टिवल में 1200 अक़साम की हैदराबादी मिठाइयाँ भी रखी जाएंगी। 16 ta 18 जनवरी हॉट एयर बैलून फेस्टिवल होगा। परेड ग्राउंड पर यह फेस्टिवल होगा। हॉट एयर बैलून से यूरोप से आ रहे हैं। 16 और 17 जनवरी को गच्चीबौली में ड्रोन शो होगा। तेलंगाना असेंबली की कार्रवाई को गैर मुअय्यना मुद्दत के लिए मुलतवी कर दिया गया है। गुज़िश्ता रोज़ इजलास के आखिरी दिन रात देर गए तक कार्रवाई जारी थी। स्पीकर G. प्रसाद कुमार ने बताया कि 5 दिन तक ऐवान की कार्रवाई 40 घंटे 45 मिनट तक चलाई गई। मुख्तलिफ उमूर और मौज़ूआत पर मुबाहिस हुए। 66 अरकान ने मुबाहिस में हिस्सा लिया। 13 बिलों को मंजूरी दी गई। 4 मौज़ूआत पर मुख्तसर मुबाहिस हुए और 2 करारदादें भी मंजूर की गई। असेंबली इजलास के पहले दिन हंगामा आराई हुई थी और अहम अपोजिशन BRS पार्टी ने पूरे सेशन के बायकॉट का ऐलान किया था। सदर प्रदेश कांग्रेस महेश कुमार गौड़ ने वज़ीर आला रेवंत रेड्डी से मुलाकात करते हुए निज़ामाबाद में 3 इंटीग्रेटेड अक़ामती स्कूल्स के क़याम की दरख्वास्त की है। उन्होंने निज़ामाबाद शहर के अलावा बालकुंडा असेंबली हल्के में अपने आबाई मुकाम राहत नगर में यंग इंडिया इंटीग्रेटेड अक़ामती स्कूल्स के क़याम की दरख्वास्त करते हुए वज़ीर आला को याददाश्त पेश की। निज़ामाबाद शहर में इंद्रम्मा हाउसिंग स्कीम के तहत मज़ीद मकानात की मंजूरी, IT टावर के क़याम और अंडरग्राउंड ड्रेनेज के कामों की तकमील के लिए हुकूमत से फंड्स की इजराई की दरख्वास्त की गई। महेश कुमार गौड़ ने निज़ामाबाद ज़िले के दीगर मसाइल पर वज़ीर आला की तवज्जो मबज़ूल करवाई। इस मौके पर हुकूमत के मुशीर और बोधन के रुकन असम्बली सुदर्शन रेड्डी, निज़ामाबाद अर्बन के BJP रुकन असम्बली धनपाल सूर्या नारायणा भी मौजूद थे। BRS पार्टी के कारगुजार सदर KT रामाराव ने कहा है कि खम्मम से ताल्लुक़ रखने वाले 3 वुज़रा 30% कमीशन मांग रहे हैं।
کھمم میں اپنے دورے کے دوران کے ٹی آر نے ان وزراء کو دھوکے باز قرار دیا اور کہا کہ ان چوروں کا اصل لیڈر علی بابا ہے۔ کے ٹی آر نے یہ بھی کہا کہ پی سرینیواس ریڈی نے کہا تھا کہ دیوالی پر بم پھٹیں گے، 2 دیوالی چلی گئی لیکن بم نہیں پھٹے۔ جب سرینیواس ریڈی کے بیٹے کے خلاف ایف ڈی کے ان کے گھر پر دھاوے ہوئے تو انہوں نے مودی کے پیر پکڑ لیے اور بی جے پی کے سامنے گھٹنے ٹیک دیے۔ کھمم میں ان تینوں وزراء کے ہونے کے باوجود بھی کسانوں کو یوریا کا ایک تھیلا بھی دستیاب نہیں ہے۔ అక్కడ మా తమ్ముళ్ళు 30% అని పట్టుకున్నారు. అది ఎవల గురించో మీకు తెలుసు. ఒక మంత్రి కాదు, మీ జిల్లాలో అందరు మంత్రులు 30% నడిపిస్తున్నారు. బీ ట్యాక్స్ 30%. ఇక్కడ పక్కన బీ ట్యాక్స్ బాంబులేటి మంత్రి గారికి ఆయన ట్యాక్స్ కూడా 30%. ఏ భూమి ఆయన దగ్గర పోయినా 30% నాకు ఇచ్చేయమని అడుగుతున్నాడు బాంబులేటి గారు. అట్లాగే ఇక్కడున్న తుమ్మల గారు కూడా ఆయన కూడా అదే పనిలో ఉన్నాడు. ఎవరికి వాళ్ళు ముగ్గురు ఇవాళ ఏ ఒక్కరు కూడా జిల్లాకి పనికొచ్చే ఒక్క పని కూడా చేయడం లేదు. ముగ్గురు మోసగాళ్ళు, మొనగాళ్ళు కాదు. ఒకటి మాత్రం వాస్తవం, ఈ ముగ్గురు మోసగాళ్ళకి అసలైన నాయకుడు ఎవడా అంటే అలీబాబా పైన ఉన్నాడు. ఇక మీరు చూస్తానే ఉన్నారు ఆయన కథ. అయితే నోరు బారేసుకోవడం జర్ర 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 తొందరకి మొక్కాల. ఒక ఆయన ఉన్నాడు రెవెన్యూ మంత్రి బాంబులేటి. ఇక దీపావళికి బాంబులు వెళ్తాయి చూడండి అన్నాడు. 2 దీపావళిలు పోయినాయి, బాంబులు ఎక్కడ వెళ్ళాయో నాకు తెలియదు. ఈయన గారు పోయి మాత్రం تلنگانہ کے ریاستی وزیر جوپلی کرشنا راؤ نے کے ٹی راما راؤ کی جانب سے راہل گاندھی کے خلاف دیے گئے بیانات پر شدید رد عمل کا اظہار کیا ہے۔ انہوں نے ان بیانات کو غیر ذمہ دارانہ اور ناقابل قبول قرار دیتے ہوئے کہا کہ ورنگل فارمرز ڈکلیریشن سے متعلق اس طرح کے تبصرے تلنگانہ میں سیاسی گفتگو کے معیار کو گراتے ہیں۔ وزیر کے مطابق راہل گاندھی کو نشانہ بنا کر سخت اور توہین آمیز زبان استعمال کرنا نہ صرف غلط ہے بلکہ ان عوام کی بھی بے عزتی ہے جو تعمیری سیاست پر یقین رکھتے ہیں۔ انہوں نے کہا کہ اختلاف رائے کا مطلب ذاتی حملے نہیں ہونا چاہیے۔ راہل گاندھی کا دفاع کرتے ہوئے جوپلی کرشنا راؤ نے انہیں ایک ایماندار اور اصول پسند قائد بتایا جنہوں نے پارٹی نظم و ضبط اور جمہوری روایات کے لیے وزیر اعظم بننے کا موقع بھی چھوڑ دیا۔ انہوں نے کہا کہ راہل گاندھی جیسے لیڈروں کا احترام کیا جانا چاہیے، نہ کہ ان پر توہین آمیز حملے کیے جائیں۔ انہوں نے مزید کہا کہ کانگریس لیڈر نے ہمیشہ عوامی مسائل کو اٹھایا ہے اور کسانوں پسماندہ طبقات کے ساتھ کھڑے رہے ہیں۔ تلنگانہ خانساز کونسل کی رکنیت سے کویتا کا استعفیٰ قبول کر لیا گیا ہے۔ کویتا نظام آباد ادارے جات مقامی سے کونسل کی رکن تھی۔ کچھ عرصے قبل ہی بی آر ایس میں اختلافات کے بعد کویتا نے بی آر ایس اور خانساز کونسل کی رکنیت دونوں سے استعفیٰ پیش کر دیا تھا۔ کویتا نظام آباد ادارے جات مقامی حلقے سے بلا مقابلہ کونسل کے لیے منتخب ہوئی تھی۔ انہوں نے 5 دسمبر کو کونسل میں خطاب بھی کیا تھا اور جذباتی انداز میں آپ دیدہ بھی ہو گئی تھی۔ انہوں نے صدر نشین کونسل سے خواہش کی تھی کہ کونسل کی رکنیت سے ان کا استعفیٰ منظور کر لیا جائے۔ انہوں نے بی آر ایس میں جائیدادوں کا تنازع نہیں ہے بلکہ عزت نفس کی لڑائی ہونے کا دعویٰ کیا تھا۔ صدر نشین خانساز کونسل سکھیندر ریڈی نے کونسل کی رکنیت سے بھی ان کا استعفیٰ منظور کر لیا اور اعلامیہ جاری کر دیا۔ تلنگانہ حکومت نے سرکاری تعلیمی اداروں کے طلباء کو ایس ایس سی امتحانات کی تیاری میں مدد کے لیے اسنیکس کی فراہمی کا اعلان کیا ہے۔ حکومت کی طرف سے ریاست کے تمام ڈسٹرکٹ ایجوکیشن آفیسرز کو اسنیکس کی فراہمی کے لیے 4 کروڑ 23 لاکھ روپے منظور کیے گئے ہیں۔ یہ اسنیکس 16 فروری سے 10 مارچ تک کام کے 19 دنوں کے دوران فراہم کیے جائیں گے۔ فون ٹیپنگ کے معاملے میں خصوصی تحقیقاتی ٹیم کی طرف سے تحقیقات میں تیزی دیکھی جا رہی ہے۔ بی آر ایس پارٹی کے ارکان اسمبلی جے پال یادو اور سی لنگیا کو نوٹس جاری کی گئی ہے۔ ان دونوں لیڈرز کو کل صبح 11 بجے سیٹ کے روبرو پیش ہونے کی ہدایت دی گئی ہے۔
حیدرآباد کی جے بی کالونی میں عوام نے آلودہ پانی کی شکایت کی ہے۔ میڈیا سے بات کرتے ہوئے لوگوں نے کہا کہ چند دن سے یہاں پر آلودہ پانی سربراہ ہو رہا ہے۔ متعلقہ محکمے کو شکایت کی گئی تھی کہ عارضی طور پر اسے حل کیا گیا تھا، لیکن ابھی بھی یہ مسئلہ برقرار ہے۔ گندا پانی مکانات میں داخل ہو رہا ہے۔ انتظامیہ سے فوری کارروائی کی اپیل کی گئی ہے۔ جی ایس ٹی ٹیکس چوری کے بڑے معاملے میں اورنج ٹراولز کے مینیجنگ ڈائریکٹر سنیل کمار کو جی ایس ٹی انٹیلیجنس حکام نے گرفتار کر لیا۔ چہارشنبے کی صبح انہیں تحویل میں لے کر نامپلی کورٹ میں پیش کیا گیا۔ ذرائع کے مطابق سنیل کمار نے تقریباً 28 کروڑ روپے کے جی ایس ٹی ٹیکس کی چوری کی ہے، جس کا انکشاف جی ایس ٹی انٹیلیجنس کی جانچ کے دوران ہوا۔ ریاست بھر میں ٹیکس چوری میں ملوث تاجرین کے خلاف جی ایس ٹی حکام سخت کارروائیاں کر رہے ہیں۔ اس سلسلے میں جانچ کے دوران سنیل کمار کی ٹیکس ادائیگیوں میں سنگین بے ضابطگیوں کے بھی سامنے آئی ہیں اور انہیں گرفتار کیا گیا۔ واضح ہے کہ گزشتہ اسمبلی انتخابات میں سنیل کمار نے نظام آباد ضلع کے بالکنڈہ حلقے سے کانگریس پارٹی کے امیدوار کی حیثیت سے مقابلہ کیا تھا، تاہم انہیں بی آر ایس کے امیدوار ویمولا پرشانت ریڈی کے ہاتھوں شکست کا سامنا کرنا پڑا تھا۔ हटाइए मत भाई को। अरे تلنگانہ پولیس نے عوام کو خبردار کیا ہے کہ گوگل پر ویب سائٹس کو ریویوز دینے کے بدلے ہزاروں روپے کمانے کے دعوے کرنے والے اشتہارات پر بھروسہ نہ کریں۔ پولیس نے واضح کیا ہے کہ پارٹ ٹائم نوکریوں کے نام پر واٹس ایپ یا میسیجز کے ذریعے آنے والے لنکس پر کلک نہ کریں۔ پولیس نے بتایا کہ گھر بیٹھے آسانی سے پیسے کمانے کا لالچ دے کر دھوکے باز لوگ جال بچھا رہے ہیں۔ خاص طور پر کیپیا ورک جیسی ویب سائٹس کے ریویوز کے نام پر لوگوں کو گمراہ کیا جا رہا ہے۔ پہلے تھوڑی رقم دے کر اعتماد حاصل کیا جاتا ہے اور بعد میں بڑی رقم ہڑپ کر لی جاتی ہے۔ ریاستی وزیر اقلیتی بہبود محمد اظہرالدین نے وائس چیئرمین و پریزیڈنٹ اقلیتی اقامتی اسکول سوسائٹی فہیم الدین قریشی، مجلسی رکن اسمبلی میر ذوالفقار علی، حکومتی عہدیداروں اور عوامی نمائندوں کے ساتھ تاریخی مکہ مسجد میں رمضان المبارک انتظامات کا جائزہ لینے کے لیے دورہ کرتے ہوئے ضروری ہدایتیں جاری کی ہیں۔ تاریخی مکہ مسجد میں رمضان المبارک کے دوران روزانہ افطار میں ہزاروں روزدار شریک ہوتے ہیں، جبکہ پہلے دہے میں تراویح کے موقع پر کئی ہزار نمازی موجود رہتے ہیں۔ افطار اور تراویح کے موقع پر صاف صفائی کے مؤثر انتظامات کے علاوہ برقی کی بلا وقفہ سربراہی کو یقینی بنانے کے لیے عہدیداروں کو ہدایت دی گئی۔ سیکرٹری محکمہ اقلیتی بہبود بی شفیع اللہ کو ریاستی وزیر نے انتظامات کے سلسلے میں کئی ایک ہدایتیں جاری کی اور میڈیا سے تفصیلی بات بھی کی۔ اس موقع پر مختلف محکموں بشمول پولیس کے عہدیدار بھی شامل تھے۔ کچھ بھی نہیں کرنا، بٹ آپ کو آپ کی ڈیوٹی معلوم، آپ کو پتہ ہے کیا کرنا کیا نہیں کرنا، بٹ لیکن اگر آپ ایک دم صحیح طریقے سے کام کریں گے تو یہ سب ایشوز نہیں آتے۔ آپ جو بھی رہے آپ اسٹرکٹ ایکشن لو، آپ بھی تھوڑا ان کو وہ ہیلپ کر دیجیے، کیونکہ کیا ہوتا ہے نارملی لوگ ڈرا دھمکا کے کام کرنے نہیں دیتے، بٹ لیکن آپ کام جو ہوگا نا تو آپ بالکل اس ٹائم پہ میں بالکل ایکسکیوز نہیں جانتا ہوں، میں آپ ایکسکیوز مت دیجیے، یہ نہیں ہو رہا، یہ نہیں تھا، وہ نہیں تھا، آپ پہلے سے ہی کام کریں۔ ابھی آج ڈیڑھ مہینہ بچا ہوا ہے رمضان کے لیے، اب میرے کو پورا ایک دم ہر چیز ایک دم اچھی چاہیے، کیونکہ جو بھی رہے گا ہمارے ڈپارٹمنٹ سے رہے گا، شفیع اللہ صاحب ہے اور بھائی ہے، سب جنے ہیں، ہم لوگ پورے ہیں، ذوالفقار بھائی بھی ہے،
भाई मैं ये सब जन हम लोग मिलकर काम करेंगे। हम लोग का क्या है, सुबह अच्छा हो जाना चाहिए। जो लोग आते हैं यहाँ पे नमाज पढ़ने, रोज़ा रखने, रोज़ा के लिए खोलने आते हैं, और जैसे जनाजे का भी इशू है तो इसमें रोकना नहीं चाहिए। क्यों रोकना चाहिए? कौन, अब कोई भी है तो आप बताओ मेरे को, जो भी रहेगा। बिल्कुल इसमें ऐसा गलत काम मत कीजिएगा प्लीज़। और जो पुलिस सेफ्टी थी, 3 चीज़ें तो इम्पोर्टेंट है, सेफ्टी, सिक्योरिटी और हाइजीन, ये 3 चीज़ें यहाँ इम्पोर्टेंट है। बिल्कुल हाइजीनिक रहना चाहिए, मस्जिद ऐसी चमकना चाहिए। जैसे कचरा आते हैं वहीं इमीडिएटली आप जीएचएमसी के जो भी है, मैं बोल रहा हूँ, जैसे एमिट आते हैं वहां से हट जाना चाहिए। क्यों जमा करके रखते हैं, तो उससे क्या होता है, आप लोग को भी प्रेशर आता है। क्यों जब का भी, जैसा आप हरमैन में देखे होंगे, जब मदीना शरीफ, मक्का शरीफ है, जैसा कचरा आता है वैसा कर सकते, क्योंकि ये मस्जिद हिस्टोरिक मस्जिद है। अब ऐसी मस्जिद फिर बनना बहुत मुश्किल है। तो आप लोग इसको बिल्कुल ख्याल करिए। और जहाँ तक के पार्किंग के इश्यूज भी रहते, थोड़ा सा लीनियंसी करिए, बट ऐसा नहीं कि आपको जो लगा, मैं आई एम नॉट सेइंग कि आपकी ड्यूटी से हटके कुछ भी नहीं करेंगे। थोड़ा सा बाज़ात होता है, जब रमज़ान में होता है तो थोड़ा जो भी फेस्टिवल होता है, थोड़ा सा अगर आप उसमें थोड़ा। इस साल भी उन्होंने नुमाइंदगी की बलदिया से, और अल्हम्दुलिल्लाह तमाम काम हमारे कमिश्नर साहब बलदिया के सैंक्शन कर दिए हैं। सबसे बड़ा काम ये रहता है कि जो रमज़ान में जो पंडाल डाला जाता है यहाँ पर, पंडाल का सैंक्शन हुआ, और जो जितने सिविल वर्क्स मेंटेनेंस के थे उन तमाम का, ये फ्लोरिंग का काम, और जो बाद में दीवार का काम था वो काम सैंक्शन हुआ। पेंटिंग और लाइट्स का, टेम्पररी लाइटिंग, और जितने भी काम थे रमज़ान में, वो काम पूरे सैंक्शन हो चुके हैं बलदिया की जानिब से, नखीम मिल्लत की नुमाइंदगी के ऊपर। और आज मिनिस्टर साहब ने दौरा किया, और अहम काम यह था कि मैं ये बात का अभी आपके सामने रखा कि मक्का मस्जिद में पिछले साल भी जब हमने यहाँ पर दौरा हुआ था, मिनिस्टर साहब का हुआ था दौरा, जब मैंने बताया था कि यहाँ पर जानीमाज़ की ज़रूरत थी, जानीमाज़ के लिए पैसा सैंक्शन हुआ था, वो अभी तक वो नहीं हुई, तो वो भी मैं अभी आपको बताया हूँ। जब शफीउल्लाह साहब और हमारे मिनिस्टर साहब ने अभी, और फ़हीम कुरैशी साहब ने हमारे प्रिंसिपल सेक्रेटरी साहब से कहा कि फ़ौरन यहाँ पे जानीमाज़ डाला जाए। जानीमाज़ का एक अहम काम था, और दूसरा साउंड सिस्टम का। सुल्तानुल उलूम कॉलेज ऑफ लॉ में 2025 कॉन्विकेशन डे का एहतमाम किया गया। इस पुरस्कार तकरीब में टी माधवी देवी, मोजिज़ जज हाई कोर्ट, ज़फ़र जावेद, चेयरमैन सुल्तानुल उलूम कॉलेज ने मेहमानान की हैसियत से शिरकत की और तालीम मुकम्मल करने वाले तलबा को असनादात से नवाजा। क़ानून की डिग्री हासिल करने वालों में हैदराबाद से ताल्लुक़ रखने वाले मारूफ ताजिर सैयद वहीदुद्दीन, चेयरमैन ग्लोबल ग्रुप्स के फर्जन सैयद गौसुद्दीन उर्फ सिराज भी शामिल हैं। इस मौके पर साथी तलबा, दोस्त अहबाब और रिश्तेदारों की जानिब से सैयद गौसुद्दीन को मुबारकबाद पेश की गई और नेक तमन्नाओं का इजहार किया गया। इस तकरीब में दीगर तलबा आकिब खान, सैयद उमर फ़ारूक, हमज़ा खान को भी असनादात हवाले की गई। सैयद वहीदुद्दीन ने इन सब को मुबारकबाद पेश करते हुए नेक तमन्नाओं का इजहार किया। मैं सैयद गौसुद्दीन, आज हमारी ग्रेजुएशन सेरेमनी थी लॉ की। अल्हम्दुलिल्लाह 3 साल मुकम्मल हो गए अल्लाह के शुक्र से, और बहुत स्मूथ, और अल्हम्दुलिल्लाह अल्लाह करम से इजीली ग्रेजुएशन मुकम्मल हो गया हम लोगों का। हम उम्मीद रखते हैं कि इंशाल्लाह हम सब अपने उम्मत के लिए, अपने मकसद में, अपने दोस्त अहबाब, इंसानियत के लिए इंशाल्लाह कुछ ना कुछ बेहतर किसी ना किसी तरीके से कर सकें। उम्मीद और कोशिश इसलिए थी हमारी, इसलिए हम आज लॉ के ग्रेजुएट हुए। लॉ का मेन रीज़न ये था कि ताकि हम अपने दोस्त अहबाब और क़रीबी रिश्तेदार लोगों को जो है ना एजुकेट कर सकें, क्योंकि ऐसे छोटे मसले मसाइल हैं जो काफ़ी, जिनकी वजह से काफ़ी डिस्टर्ब हो जाते हैं फैमिलीज़ वगैरह, तो वही नॉलेज रहने की वजह से आप सही गाइडेंस दे सकते हैं इंशाल्लाह। बस यही मकसद था।
مولانا آزاد نیشنل اردو یونیورسٹی کے طلباء نے سینٹرل لائبریری کے قریب اپنا شدید احتجاج درج کروایا، جس میں ریاستی حکومت کی جانب سے یونیورسٹی کی زمین پر قبضہ کرنے کی مبینہ کوشش کی مخالفت کی گئی۔ مظاہرین نے سی ایم ریونت ریڈی کی قیادت والی حکومت پر اردو یونیورسٹی کے تئیں غیر دوستانہ رویہ اپنانے کا الزام لگایا۔ نعرے لگاتے ہوئے طلباء نے زور دے کر کہا کہ یونیورسٹی کسی کی ذاتی ملکیت نہیں ہے اور حکومت کو اس کی زمین پر تجاوزات کے خلاف خبردار کیا۔ انہوں نے مطالبہ کیا کہ ریاست یونیورسٹی کی زمین سے متعلق کسی بھی منصوبے کو فوری طور پر واپس لے اور ادارے کی خود مختاری کا احترام کرے۔ احتجاج سینٹرل لائبریری سے شروع ہوا اور بعد میں ایک ریلی میں تبدیل ہو گیا، جس میں طلباء نے یونیورسٹی کے مرکزی باب الداخلے کی طرف مارچ کیا۔ مظاہرین نے کہا کہ اگر حکومت اپنا موقف تبدیل کرنے میں ناکام رہی تو احتجاج میں شدت پیدا کی جائے گی۔ احتجاج جاری رہنے پر حکام الرٹ رہے اور کسی بھی ناخوشگوار واقعے کو روکنے کے لیے حفاظتی انتظامات بھی کیے گئے تھے۔ حیات لے کے چلو، کائنات لے کر چلو، حیات لے کر چلو، کائنات لے کر چلو، چلو تو سارے زمانے کو ساتھ لے کر۔ یہ شوکاز نوٹس ریووک کرتی ہے یا پروجیکٹ کو روکتی ہے تو ویل اینڈ گڈ۔ اگر اس میں فردر ڈیولپمنٹس ہوتے ہیں اور ہماری نالج میں آتے ہیں تو ہم اس یونیورسٹی کے انتظامیہ کو بھی یہ بتانا چاہتے ہیں اور ڈسٹرکٹ ایڈمنسٹریشن کو بھی یہ بتانا چاہتے ہیں کہ ہم اس سے کئی گنا زیادہ تعداد میں موبلائز کریں گے، پورے کیمپس کو موبلائز کریں گے، آف سینٹرز کو موبلائز کریں گے، ایلومنائز کو موبلائز کریں گے اور اس موومنٹ کو آگے لے کے جائیں گے۔ مانو کی ایک ایکڑ کی زمین جو ہے ہم آپ کو نہیں دیں گے۔ درگاہ حضرت بابا شرف الدین رحمۃ اللہ علیہ واقع پہاڑی شریف کے ریمپ کے تعمیری کام دوبارہ شروع کیے گئے ہیں۔ قائد مجلس اکبر الدین اویسی کی نمائندگی پر یہ کام شروع کیے گئے ہیں۔ اس سے قبل اس ریمپ کی تعمیر کے لیے 9 کروڑ روپے سے زائد رقم اس ریمپ کی تعمیر کے لیے منظور کی گئی تھی، تاہم درمیان میں یہ کام روک دیے گئے تھے۔ قائد مجلس اکبر الدین اویسی کی دوبارہ کامیاب نمائندگی پر ان کاموں کا آغاز ہو چکا ہے۔ تلنگانہ اسٹیٹ باڈی بلڈر اور فٹنس ماڈل شعیب آغائی کی جانب سے تاحال 100 سے زیادہ میڈل جیتنے کی خوشی میں حبیب محسن کی جانب سے ایک تہنیتی پروگرام کا اہتمام کیا گیا۔ اس پروگرام میں جمیل آغائی، ایڈیشنل ڈی سی پی ساؤتھ ایسٹ کے سری کانت، چندراگٹا اے سی پی اے سدھاکر و دیگر کئی عہدیداروں اور اہم شخصیات نے شرکت کی اور تلنگانہ اسٹیٹ باڈی بلڈر اور فٹنس ماڈل شعیب آغائی کو تہنیت پیش کرتے ہوئے مبارکباد بھی پیش کی۔ السلام علیکم رحمۃ اللہ وبرکاتہ، جو کہ اپنے تلنگانہ حیدرآباد سے اوور آل ٹائٹل یعنی کہ 2025 سے 2026 جنوری سے الحمدللہ 25 اوور آل چیمپئن لیا میں، اور
10 ईयर से वर्कआउट करता हूँ, यानी कि गोल्ड मेडल जीती है। अब तक मैं तो 110 कंपटीशन पार्टिसिपेट करा। तेलंगाना से अल्हम्दुलिल्लाह मैन फिजिक्स में इस 2026 जनवरी में फर्स्ट लिया। 2025 में दिल्ली में, मुंबई में, दिल्ली में फर्स्ट शो खेला जिसमें गोल्ड मेडल लिया मैं, और मुंबई में एमपीसी में थर्ड प्लेस लिया, और साउथ इंडिया में सेकंड प्लेस लिया। बहुत सारे कंपटीशन पार्टिसिपेट करा अल्हम्दुलिल्लाह। इसी में हमारे हबीब मोहसिन अलहदुर तरफ से अल्हम्दुलिल्लाह बहुत बड़ा इवेंट है यहाँ पर। हमारे वालिद साहब बहुत सपोर्ट करे अल्हम्दुलिल्लाह। दुआ है माँ बाप की। इसी तरह इंशाल्लाह और भी कंपटीशन खेलूँगा, इसी तरह बहुत सारे पार्टिसिपेट करूँगा। आंध्र प्रदेश के वज़ीर आला चंद्रबाबू नायडू ने पोलावरम प्रोजेक्ट का फ़िज़ाई मुआयना किया। वज़ीर आला चंद्रबाबू नायडू ने कामों का भी मुआयना किया और ओहदेदारों को काम की तकमील से मुताल्लिक़ ज़रूरी हिदायतें दी। विकाराबाद के परगी म्यूनसिपल हदूद में मवेशियों की चोरी का वाक़या पेश आया है। मलकापुर के मज़ाफ़ाती इलाके में एक फार्म के करीब शीट से 7 भैंसें चोरी कर ली गई हैं। किसान जब दूध निकालने आया तो भैंसें गायब थी। बताया जाता है कि रस्सियां काट कर भैंसों का सरखा किया गया है। मुतासरा किसान शिवानंद ने पुलिस में शिकायत दर्ज करवाई है। मसरूक़ा भैंसों की मालियत 7 लाख रुपये बताई गई है। పేరు శివానంద్, సయ్యద్, మల్కపూర్, పరిగి మండల్, వికారాబాద్ జిల్లా. గత 3 సంవత్సరాలుగా మేము ఇక్కడ బలరూము డైరీ ఫామ్ మెయింటెనెన్స్ చేస్తున్నాం. నిన్న ఈవినింగ్ బలరు ఇక్కడ కట్టేసిపోయినాం. నైట్ 10 o'clock వరకు ఇన్నే ఉన్నాం. కానీ మార్నింగ్ వచ్చి చూస్తే 7 బలరు లేవు, ఎవరో తీసుకొని పోయారు. వాల్యూ 7 lakhs వరకు ఉంటుంది. ఈ బలరు తాళాన్ని కట్ చేసుకొని పోయారు. ఎక్కని బలరు కొట్టిరు ఇడిచిపెట్టిపోయారు. ఎక్కిన వరకు అయితే వేసుకొని పోయారు. మిగతా బలరు ఎక్కని బలరు ఉంటే కుట్టుడు చాలా కొట్టిరు. 7 గేదెలు అన్న వాళ్ళని డీసీఎం వచ్చింది, ఎక్కించిన ప్రూఫ్స్ ఉన్నాయి ఆల్రెడీ. ఇక్కడ మా సీసీ కెమెరా చెక్ చేసే కూడా నైట్ 2కి ఎక్కించారని విన్నాము. సో సీసీ కెమెరా కనబడుతుంది. ఇంకా చిన్న పాలకి దూడలు ఉన్నాయి, వాటి తల్లులు కూడా తీసుకుపోయారు. तेलंगाना के निज़ामाबाद बालरू प्राइमरी स्कूल में समेत ग़िज़ा से 8 बच्चे बीमार हो गए हैं। बताया जाता है कि नागिरेड्डीपेट मंडल मल्टूमुड़ा देहात में मिड डे मील खाने के बाद बच्चों की तबीयत बिगड़ गई और उन्हें सरकारी हॉस्पिटल मुंतकिल किया गया। सरपरस्तों को फ़िक्रमंद देखा गया। आंध्र प्रदेश मशरक़ी गोदावरी कोवूर फ्लाईओवर के पास खानगी ट्रैवल बस आग लगने से शोलापोश हो गई। बताया गया है कि ये बस खम्मम से विशाखापट्टनम जा रही थी। फ्लाईओवर अबूर करने के दौरान बस में आग लग गई। ड्राइवर ने धुआं निकलते देखकर फौरी बस को रोक दिया। मुसाफिरीन को नीचे उतार दिया गया। इस दौरान बस में आग लग गई। जानी नुकसान की कोई इत्तला नहीं है। मुसाफिरीन को दूसरी बस के जरिए रवाना किया गया।
ఖమ్మం నుండి ట్రిపుల్ ఆర్ ట్రావెల్స్ అండి మాది. ఖమ్మం నుండి బయలుదేరినాం 9 గంటలకి. రాజమండ్రి దగ్గర కొవ్వూరు టోల్గేట్ దగ్గర ఫ్లైఓవర్ దగ్గర బాగా ట్రాఫిక్ జామ్ జరిగింది. ఆ ట్రాఫిక్ జామ్లో అర్ధగంట జర్నీ చేసినాం. ఆ ఫ్లైఓవర్ మీదకి రాగానే ఒక్కసారిగా మంటలు చెలరేగిపోయినాయి. నేను అలర్ట్ అయ్యి మా స్టాఫ్ని మేలుకొంచిన. వాళ్ళు లేచి 6 ప్యాసింజర్లు ఉన్నారు, వాళ్ళని దించారు. ఆ మంటలు చల్లార్పడానికి ఫైర్ సిలిండర్లతోనే ప్రయత్నం చేసినా మంటలు చల్లారలేదు. బస్సు పూర్తిగా దగ్ధం అయిపోయింది. ప్యాసింజర్లు వాళ్ళకెళ్ళ వాళ్ళు బస్సు ఎక్కిపోయారు. వాళ్ళ ఫోన్లో ఫాలోఅప్ చేశా. ఫోన్లో ఫాలోఅప్ చేస్తే బస్సులో ఎక్కి వెళ్ళిపోతున్నాం అండి అన్నారు. థ్యాంక్స్ చెప్పారు, మాకు మా ప్రాణాలు కాపాడిరండి మీరని థ్యాంక్స్ చెప్పేశారు. लंगरौज पुलिस स्टेशन के हुदूद के फ्लोर मिल के पास कार में अचानक आग लगने से सनसनी देखी गई। कार ड्राइवर मुस्तैदी के साथ कार से नीचे उतर गया। किसी भी तरह का कोई जानी नुकसान नहीं हुआ। बाद में फायर ब्रिगेड के अमले ने मुकाम वाक़े पर पहुंचकर आग पर काबू पाया। इकतीस दिसंबर की रात हैदराबाद ट्रैफिक पुलिस की तरफ से नशे की हालत में गाड़ी चलाने वालों के खिलाफ क्रैकडाउन किया गया था। तीनों कमिश्नरेट की हुदूद में 2000 से ज़्यादा अफराद को पकड़ा गया था। ट्रैफिक पुलिस की तरफ से अदालत के हुक्म पर 20 अफराद को मायत्री विनम शाहरा पर प्ले कार्ड्स के साथ बतौर सज़ा ठहराया गया। सज़ा याफ्तगान के हाथों में ट्रैफिक क़वायद दर्ज करदा प्ले कार्ड्स देखे गए। इससे पहले भी ट्रैफिक पुलिस की तरफ से अदालत के हुक्म पर ऐसे ही सज़ा की तकमील की गई थी। अपनी गर्लफ्रेंड की मौत को बर्दाश्त करने से खासिर एक नौजवान ने खुद पर पेट्रोल छिड़क कर खुदसोजी कर ली। ये वाक़या हयातनगर पुलिस स्टेशन की हदूद के तहत ब्राह्मणपल्ली में पेश आया। एक दिन कबल पूजा नामी एक 17 साल लड़की ने रंगारेड्डी ज़िले के यचारम मंडल के मेडपल्ली गांव में फांसी लगाकर खुदकुशी कर ली थी। मुतवफ़ी के रिश्तेदारों ने फार्मासिटी पुलिस में शिकायत दर्ज करवाई, जिसमें इल्ज़ाम लगाया गया कि इसी गांव से ताल्लुक़ रखने वाला सदगुनी महेश उसकी खुदकुशी का ज़िम्मेदार है। आज सदगुनी महेश ने भी रंगारेड्डी ज़िले में तुर्कायमजाल के करीब ब्रह्मनपल्ली के करीब पेट्रोल डालकर खुदसोजी कर ली। इससे कबल इस जोड़े ने कीड़े मार दवा खाकर खुदकुशी की भी कोशिश की थी, लेकिन वो नाकाम रहे थे। सऊदी अरब के शहर रियाज में मुख्तलिफ समाजी, सकाफ़ती और अदबी तंजीमों के कम्यूनिटी रहनुमाओं और मीडिया बरादरी की अरकान ने मारूफ सहाफ़ी केन वासिफ़ की तवील खिदमात और ताउन को खराज तहसीन पेश किया। वाज़ेह है कि जनाब वासिफ़ रियाज सऊदी अरब में 35 साल का अरसा गुजार कर वतन लौट रहे हैं। इंटरनेशनल जर्नलिस्ट
فیٹرنیٹری فورم IJFF سعودی چیپٹر نے اپنے مشیر سینئر صحافی کین واصف کو ایک متاثر کن تقریب میں زبردست الوداع کہا۔ کمیونٹی رہنماؤں نے سعودی عرب میں واصف کے شاندار صحافتی کیریئر کو یاد کیا۔ معروف صحافی کین واصف نے سعودی عرب میں قیام کے دوران ہندوستانی کمیونٹی کے مسائل کو اجاگر کرنے اور سفارت خانہ ہند کی سرگرمیوں کے کوریج کے ذریعے ہند سعودی تعلقات کے فروغ میں اہم رول ادا کیا ہے۔ ڈاکٹر محمد اشرف پریزیڈنٹ IJFF سعودی چیپٹر نے اس الوداعی تقریب کی نگرانی کی، جبکہ مہمانان خصوصی پرواسی بھارتیہ سمان ایوارڈ یافتہ ممتاز سماجی کارکن شہاب کتکور، ممتاز تاجر اور راجستھانی کمیونٹی کے رہنما ڈاکٹر ادریس سلیم گوڑ نے کین آصف کی خدمات کو خراج تحسین پیش کیا۔ صحافی اور وائس پریزیڈنٹ IJFF سعودی چیپٹر محمد سیف الدین نے تقریب کی کارروائی چلائی، جبکہ اس موقع پر سابق صدر جامعہ ملیہ اسلامیہ الومنائی ایسوسی ایشن ریاض سید آفتاب علی نظامی، راجستھان کمیونٹی ریاض ٹیم کے رکن نثار بھارو، آل انڈیا اسٹیئرنگ کمیٹی کے رکن DTM محمد مبین، نائب صدر آل انڈیا یونائٹڈ سوسائٹی نعیم عبدالقیوم، جوائنٹ سیکرٹری IJFF اور صدر بزم فروغ اردو باسط ابو معاذ، صدر گلوبل جھارکھنڈ ویلفیئر ایسوسی ایشن مسز شہزین ارم، صحافی سعود رحمان، ڈاکٹر دلشاد احمد، ڈاکٹر سعید محی الدین، ایڈیٹر timesofnris.com اور ڈاکٹر تنویر عالم نے بھی خطاب کیا۔ IJFF کے ایگزیکٹو ممبر فاروق رضا نے کین واصف اور دیگر معززین کو خصوصی طور پر تیار کردہ پھول کے ہار پہنائے۔ خازین IJFF اسماعیل حسن عامر نے ہدیہ تشکر پیش کیا، جبکہ عبد الرحمن عمری کی تلاوت کلام پاک سے اس تقریب کا آغاز ہوا۔ شعری نشست میں شعرا افتخار راغب، عبد الرحمن عمری اور حسان عارفی نے اپنا کلام پیش کرتے ہوئے داد وصول کی۔ اس موقع پر کمیونٹی ممبرز آفتاب نظامی، عمر بیگ، ڈاکٹر سعید محی الدین، محمد نصیر، نثار احمد، محمد نجم، مرزا افسر بیگ، محمد سلیم کے علاوہ دیگر بھی موجود تھے۔ آخر میں دیکھتے ہیں سرخیاں اخبار میں۔ ریاستی وزیر اقلیتی بہبود محمد اظہر الدین نے رمضان المبارک کے انتظامات پر تاریخی مکہ مسجد کا کیا دورہ، عہدیداروں کو دی مختلف ہدایات۔ نظام آباد میں 3 انٹیگریٹڈ اقامتی اسکولز کے قیام کی درخواست، مہیش کمار گوڑ کی وزیر اعلیٰ ریونت ریڈی سے ملاقات۔ ریاست تلنگانہ میں کائٹ سویٹ فیسٹیول کے لیے تیاریاں، پوسٹر کی اجرائی، ہاٹ ایئر بیلون اور ڈرون شو کے لیے بھی انتظامات۔ کھمم سے تعلق رکھنے والے 3 وزراء 30% کمیشن طلب کر رہے ہیں، KTR کا الزام۔ راہل گاندھی ایماندار قائد ہیں، KTR کی تنقید پر وزیر جوپلی کرشنا راؤ نے دیا جواب۔
गूगल पर वेबसाइट्स को रिव्यूज देने के बदले हजारों रुपये कमाने के दावे करने वाले इश्तिहारात पर भरोसा ना करें, तेलंगाना पुलिस ने अवाम को दिया इंतबाह। ऑरेंज ट्रैवल्स का मालिक सुनील कुमार 28 करोड़ से ज्यादा जीएसटी अदम अदायगी के मामले में गिरफ्तार। इसी के साथ रूबी न्यूज़ यहीं अख्ताम पजीर होती हैं। रियासती, कौमी और बैनुल-अक़वामी ख़बरों के लिए देखते रहिए रूबी न्यूज़। हम इस उम्मीद के साथ आपसे इजाज़त लेंगे कि आपका आने वाला दिन अच्छा होगा। अस्सलाम वालेकुम।